सिनेमा 36 के 2024 के अवार्ड फंक्शन शो होत ना। जी, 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 बिल्कुल, बिल्कुल सही कहा था। हाँ। तड़फड़ है। एकदम पूरा मामला तड़फड़ है। जेला आप मन घर बैठे वोट करहू अउ बटन दबाहू, जैसे कि सरकार चुनथा, ओसने आप मन ला डायरेक्टर चुनना है, प्रोड्यूसर चुनना है, हीरो चुनना है, हीरोइन चुनना है, गायक चुनना है, छोटे मोटे बड़े कलाकार मन ला, सब ला वोट करना है। पूरा डिटेल जानकारी जो हमार टीना के ना होने वाला डौका। तो संगवारी हो, जैसे तड़फड़ भाई बहुत कुछ बता दे आप मन ला, पहला ऐसा अवार्ड शो होवइया है जेमे पब्लिक इन्वॉल्व होने वाला है। अभी तक जितना भी अवार्ड शो है, ओमे जूरी रहते, जूरी चुनत रहिस हे, हाँ। कौन बेस्ट डायरेक्टर है, कौन बेस्ट फिल्म है, जो भी जो 15-20 कैटेगरी होते हैं आमतौर पे। पहली बार ऐसी होही जेमे गूगल फॉर्म हमन लाने हन और सीधा जो दर्शक मन है, ओ मन तय करही कि ओकर मन के नजर में बेस्ट फिल्म कौन है, बेस्ट डीओपी कौन है। ऐसे करके 15-16 जो कैटेगरी है वही है। और ओकर तारीख भी बताए हन, आखिरी सप्ताह के 28 फरवरी तक समय है ओकर। 28 फरवरी तक कभी भी कोना कांटा कहीं बैठ के अपन वोट डाल सकत, अपन चहेता कलाकार मन ला। तो आप मन ला भाई अब चुनाव करे के टाइम आ गए है, जो ऑनलाइन आप मन ला वोटिंग करना है। लिंक मैं हा अपन डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दूँ। लगातार आप मन फॉर्म ला भर के वोट करू और आप मन के जो चहेता स्टार है, सब ला वोट करू। वैसे तो फंक्शन ला हमन ला रखे से मतलब का होथे और हमार जनता मन ला एकर से फायदा का होथे? नहीं, देखो, आमतौर पे का होथे कि अवार्ड शो तो कई ठन हो गए होते थे, दर्शक तो असली है ना का। दर्शक पिक्चर देख के आथे, वो बताही कि सही का है, कौन सी चीज में ज्यादा मजा आई थे, कौन सी हीरो अच्छा लगा, कौन सिंगर के गाना कौन सा अच्छा लगा थे। हाँ। दर्शक बर जब पिक्चर बनात हन, तो दर्शक मन ही इन्वॉल्वमेंट नहीं है, तो फिर का मतलब? एकर से ये जरूरी है कि हमन दर्शक मन ला जोड़त हन। जूरी रही, हिडन जूरी रही, ओमन तीसरा, थर्ड एम्पायर जित रही है, ये बात नहीं है। हाँ। लेकिन मेन जो है, दर्शक बाकायदा ओकर गूगल फॉर्म में आही और पूरा परसेंटेज वाइज आही, कौन ला कितना परसेंट पसंद करे, कौन ला कितना पसंद करे, इसे टाइप। तो जेकर म सबसे ज्यादा वोट आही, वो हर आप मन के चहेता स्टार बनही 2024 के। और ये जो सिनेमा 36 अवार्ड शो होथे, फर्स्ट बार हमर छत्तीसगढ़ में होथे संगवारी हो। और साथ साथ ओमन ला एक नाम और फेम मिलथे, जो मन नीचे कलाकार के आदमी मन रहिथे, जैसे आप मन हो, कल के डेट में हीरो हीरोइन बनहू। नहीं सर? नहीं, नहीं, बिल्कुल सही है। और एक अवार्ड शो समारोह होही, वो समारोह में जितना भी विनर है, वो मन ला बाकायदा मोमेंटो दे जाही, ओमे चीफ गेस्ट तय करबोन और बहुत अच्छा रंगारंग कार्यक्रम घले रखे के संभावना बनत है। अभी कुछ ओमे क्लियर नहीं है, लेकिन अवार्ड शो होही, बाकायदा अवार्ड दे जाही। तो लिंक तो मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दे हूँ, जल्दी से ओमा जावा, क्लिक करा, वोट करा अपन अपन चहेता स्टार मन ला। और अवार्ड फंक्शन शो के लास्ट डेट हवे संगवारी हो 28 तारीख, ओकर बाद क्लोज हो जाही। बिल्कुल, बिल्कुल सही था। तो जल्दी से वोटिंग करो संगवारी हो। साथ ही साथ एक ठन बड़े ब्रेकिंग न्यूज निकल के आथे, हमर अमलेश नागेश भैया लकर धकर पहुंचने वाला है और कब पहुंची, ओकरो अपडेट मैं दे दूं। एक बात करबो कैटेगरी के, तो एमा कितना कैटेगरी है? हाँ, बिल्कुल, एमे तड़फड़ भाई 16 कैटेगरी है। अच्छा। जेमे best choreographer, best DOP, best singer male, best singer female, best comedian, negative में मेल फीमेल दोनों हैं, actor, best actor, best actress, best director, best film, ऐसे करके कुल 16 कैटेगरी। और हमन ये पहला बार है तड़फड़ भाई, तो एला हमन कमेच रखेन। काबर तकनीकी जो हमार भाई मन, उमन बोलथे कि भाई हमन ला भी अवार्ड, मतलब बाकी जो पर्दे के पीछे बहुत जन काम करने वाला, जैसे कि आर्ट डायरेक्टर थे, वो बहुत सारा काम है, तो ओकर मन ला हम सोचबोन जब ये नेक्स्ट टाइम हमन करन तो हमारे पास समय भी रहा है और वो हिसाब से हमला भी हम आगे करके शामिल करबोन। हमारा तो ये भी प्लान है कि आगे हम एल्बम के भी करन। काबर अभी आज के तारीख में अगर देखा जाए तो एल्बम के इतना आगे बढ़ गए छत्तीसगढ़ में, एक से एक एल्बम आवत है। तो एल्बम ला भी हम सोचेन आगे कभी भविष्य में यदि कुछ हो तो एल्बम ला भी हमला अवार्ड देबो। जी, जी, जी। ये ह तो अभी शुरुआत है संगवारी हो, जो आप मन के समर्थन बहुत ज्यादा जरूरी है और आप मन ला आए के जरूरत नहीं है। मैं ह लिंक दे दे हूँ डिस्क्रिप्शन बॉक्स में, बिल्कुल। बस जाके भरना है और बैठे बैठे चाहे आप मन के कोई सा भी स्टार हो, आप मन ओकर करा वोट कर सकत हवा। और वोट डाले के तरीका भी एकदम आसान है, सिंपल है, बस क्लिक करके फॉर्म भरना है। और आप मतलब लिंक खोलो ना तो मैं आप ला कोई भी एक सेलेक्ट करना और नेक्स्ट दबाना है। ऐसा नहीं है कि आप सेलेक्ट करके नेक्स्ट दबा दे तो वोट चल दी। वोट तभे जाही जब आप सबमिट करो। जब 16वां नंबर में आप जाके सबमिट करो तभे आपके वोट जाही। बाकी अब जितना आप सेलेक्ट कर नेक्स्ट कर, जब वो वोटिंग में शामिल नहीं हो, ये बात ध्यान रखो। कई मन का कुछ अरे यार एला अभी दबा दें तो वोट चल देगा, ऐसे नहीं है। वो तो एक तरीका है कि आप ला आगे बढ़े बर एक ठन ला सेलेक्ट करना है। नया फीचर लॉन्च हो गए संगवारी हो 2024 के, अब 2025 में देखे बर मिलत हे। और साथ ही साथ सोशल मीडिया के तो जमाना है, जानत हो। बहुत सही कहा था आप मन, सोशल मीडिया का जमाना है। जी, जी। एकरे सेती हमन तकनीक के इस्तेमाल करें, जो चीज हमारे पास है, एमे कुछ पैसा नहीं लगना है। हाँ, हाँ। भाई, एमे मोर ना मोला कुछ लगे है, ना जो और दूर कुछ नहीं लगना है। जी, जी। तो ये चीज बहुत जरूरी है, लोगन तक पहुंचो, आखिरी पंक्ति तक पहुंचना, आखिरी लाइन तक पहुंचना, मतलब ये तरीका अपनाना है। तो सीधा आप मन वोट दो। हाँ। और आप मन कुछ बोलना रही तो मैं कुछ सुझाव दूँ तो हम अगले साल ओला सुधारबो। ये जी, जी। और आप मन ला संगवारी हो, सिनेमा जगत में अगर कुछ भी कमी दिखथे, कुछ भी त्रुटि दिखथे, तो हमन ला कमेंट करे करव। और पिक्चर में भी कोई भी कमी दिखथे तो भी कमेंट करे करव। बिल्कुल। हमन सुधारे के फुल कोशिश करबो। ओमा फिल्म ले, गुइयां फिल्म ले शुरू होए रहिस हे ओपन मीटअप ह। यहाँ तक कि ओपन मीटअप के बारे में वो जनता है जो देखत हवे हजारों जनता, ओमन ला पता नहीं रहिस हे कि ओपन मीटअप का होथे। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन ओपन मीटअप होए के बाद जितना झन छत्तीसगढ़ के यूट्यूबर है, क्रिएटर है, हाँ। सब एक जगह सकलाइस हाँ। और पता चलिस कि ओपन मीटअप का होथे। नवा नवा क्रिएटर, स्टार मन से मिलव और तब जाके फिर आगे बढ़ो। जैसे आप मन मोला लगातार देखत आत हा संगवारी हो, एक साल हो गए मोला लगातार कंटिन्यू मेहनत करत। करना नहीं, लिंक ओपन करना है, ये डिस्क्रिप्शन में डाली है ना, लिंक ओपन करना है सिर्फ, कहीं कोई जरूरत नहीं है। बस लिंक ला ओपन करना है, तड़फड़ अपन ला सेलेक्ट करना है, ओकर बाद अपन चाहता स्टार जो भी हो, सिंगर हो, ओमन के क्लिक करके सबमिट कर देना है, बाकी काम हमन खुद कर लेबो संगवारी हो। बहुत धन्यवाद आप मन।